खेरापुर नाथन शाह, असिस्टेंट कमिश्नर एडमिनिस्ट्रेटर के शाह सोना खान चांडियो जी अगवानी में योम यकजहती कश्मीरी रैली कढी वई, जंहिंमें मुख्तियार कार, सईद अहमद कुहारो, CMO मनसिब खान लाशारी, ऑफिस सुप्रीडेंट अब्दुल हमीद अब्बासी समेत सिविल सोसाइटी जे माण्हुनि वॾे अंग में शिरकत कई। जॾहिं त मीडिया सां ॻाल्हाईंदे असिस्टेंट कमिश्नर सोना खान चांडियो चयो त कमिश्नरनि मथां भारत जी जारियत जारी आहे, जंहिंजे असीं सख़्त लफ़्ज़नि में मज़म्मत कयूं था। असीं हर वक़्तु कमिश्नरनि सां गॾु आहियूं। हुननि आलमी दुनिया खे अपील कई त कश्मीर मामले में मुदाख़लत करे कश्मीरनि मथां ज़ुल्म बंदि कयो वञे। हुननि वधीक चयो त कश्मीर पाकिस्तान जो हिसो आहे। असीं पाकिस्तानी मुसलसल कश्मीरनि लाइ जिदोजहद करण लाइ तयार आहियूं। जॾहिं त आख़िर में कश्मीर जे हक़ में दुआई ख़ैर घुरी वई। बरकत अली चांडियो, न्यूज़ सिंध एक्सप्रेस न्यूज़, खेरापुर नाथन शाह।